के रइहाँ। का फैसला करना है? मैं ओकर करा जाहाँ, अउ कहिहाँ, "ए, तैं मोर गाड़ी ल देबे धन नहीं?" कहिके। त ओ कही, "नहीं दँव" कहिके। त हो गे ना फेर फैसला। अब जब तक अब ओकर पैसा नहीं, तब तक मोला कहाँ मोला गाड़ी दिही। चल, आज ओकर फैसला करके आबो। चल। चल तो। आज ना गाड़ी लेके आने छोड़ा, कइसनो करके। वो दे, आ रहा टूरा बइठे। अरे, त गाड़ी ल देबे ते हे का? तो पैसा देबे। अब मोर गाड़ी कहाँ हे? वो तो घर में पड़े, तोर गाड़ी चिंता मत कर, तोर गाड़ी मिल जाही, पैसा दे। मैं पैसा लेके आ तो, ये में देबे त मोर गाड़ी देबे भाई। मोर घर में मोला बहुत तो गाड़ी के चिंता मत कर, गाड़ी घर में हे, पैसा ला। हाँ, मैं लेके आत हूँ, मत कबे। चला भाई, पैसा लेके आ। आ दे बे, बैठ बे। अब तैं कइसे करबे यार? यार, अब मोला तो कोनो नौकरियो नहीं दे हमर। अब मोर करा एक आइडिया हे। का यार? ठीक हे, देख, आजकल के दुनिया में सिर्फ दू नंबर ही काम चलथे, अउ मोला कइसनो करके गाड़ी ला छोड़ाए दे। छोड़ाए अउ चाहे मोला कुछू करे पड़ही, समझे? त तैं मोर बस साथ दे, ठीक हे? त ओला हमन पैसा लेबो, त गाड़ी ला घर लेके जाबो, ठीक हे? चलते हैं। अब मैं जो कहा तो तइसने तैं करबे। रुक, रुक, रुक। का करत हस रे? पैसा जीत खेला। पैसा जीत खेला। एमा का होही खेले ले? वो फेंकथे त एक ठे टूटथे, जीत जाथे, वो ओकरे हो जाथे। ओकरा हो जाही? मतलब एकरे से हमन पैसा डबल कर सकत हन। हाँ। हाँ, चल ठीक हे। दे भाई, महूँ खेलहूँ। अच्छा। ठीक हे। दे पैसा दे दे भाई। अब तैं टूकबे। हाँ। तैं नहीं सकस बे, ओकर करा बहुत बड़े चैंपियन हे ओकर। कइसे? त? ठीक, त सुन त। दे तो कै रुपया हो? 7 रुपया तो हे यार। 7 रुपया में कहानी पोर होने वाला हे बे। कम तो मार के हवा नहीं डाला। लगथे कुछ नया करे बर पड़ही। चल आ बैठ। चिप्स धर रहे। चल खा लेथन तब कुछ नया दिमाग बनाबो, ठीक हे? बस। अरे का करबे यार, 45 में ऑफिस में देना हे अउ प्रॉब्लम में फंसे हूँ भाई मैं यहाँ। रुक, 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 रुक। अरे का होगे भैया? कहाँ जात हस? अरे मैं बैंक जात हूँ, पैसा जमा करे। आना, आना, बैठ ना बे। अरे मोला टाइम आथे भैया। अरे आना, बैठ तो। पहली। एला खा, एला। एक आनी को खवात हस। अरे एला खाए दिमाग बढ़थे। एमा का खा दिमाग बढ़ही यार, तुम ठोके लग जाओ। अरे, ये बता, 1 किलो चावल में कै ठे दाना रहिथे? नहीं मालूम हे भैया। एला खा, एला, एला खा, एला खा। अरे, अब बता, 1 दर्जन केला में कै ठन केला हे? 12 ठो रहिथे भैया। आइस ना दिमाग? अरे हाँ यार, सही तो बोलत हव भैया। त मैं कहे, ए हा, वो ना दिमाग के चीज हे। अरे वाह, अच्छा, ये तो अच्छा के बात हे यार। हाँ, एमन, ये जो बड़े बड़े साइंटिफिक हे ना, हाँ। एमन सब इला खा खा के अतका बड़े दिमाग वाला बनथे। अरे तो मोला दे दो ना भैया। नहीं, नहीं, महंगा आइटम हे, नहीं, नहीं भैया, मोला दे दो भैया, नहीं, नहीं। एला लेना हे, तो 5000 में बेचहूँ, नहीं तो ओकर ले कम में नहीं बेचहूँ। सही बात, 5000 में बेच। साले ला 5000 बोलत हे, पकड़े 4500 हूँ, ला खाहूँ त मोर दिमाग तो बढ़ जाही। हाँ, मोर पैसा, पैसा ले लेथों साले ला। दे दे भैया, दे, नहीं, नहीं, दे दे भैया। 5000। दे दे भैया, मोर को 4500 भैया, दे दे भैया, मोर काम हे भाई भैया। ले चल, दे दे, लेकिन तब कोई ला एकर बारे में नहीं बताना भैया, हाँ। मैं नहीं बताऊंगा। दे चल, 4500 दे, अरे ले ले, एला खाए का तो ओकरा दिमागे दिमाग, है ना, कहूँ ये एक प्रकार से साइंटिस्ट बन जावे, समझे? हाँ। 4500 पूरा भैया। एकर बारे में कोई मत बताहू। नहीं बताना भैया, ले, ले, ठीक हे, चली भाई। ठीक हे भैया, ठीक हे भैया, हाँ। ओ भाई बता, का खाथे? ठीक हे भाई। का खाथे? भाई ये हे वो एक दिमाग बढ़ाए के चीज हे, एला खाए ले दिमाग बढ़थे। एला मैं 4500 में खरीदे हूँ। 5 रुपए के चीज में का तोर दिमाग बरही यार? का बात करत हस यार, 5 रुपए के चीज मैं 4500 में खरीदता हूँ, 4500 में। 4500 मोर दुकान में मिलथे, आके लेबे, मोरे दुकान के लागत हे। का बात करत हस भैया? 5 रुपए के तो है यार। अरे का बात करत हस भैया, मैं 4500 में पैसा देके तुरंत खरीदे हूँ। अरे कोन तोला चुतिया बना चल दिसे, 5 रुपए के चीज ला देख दे, एमआरपी वाला देख ले, 5 रुपए लिखाय हे, 4500 के देथस यार। देख, खुद देख ले तैं। कोन तोला चुतिया बना के चल दिसे यार, ले। ओ माई हाथ गोड़ाई, अब मोला भेंट पाव साले हो, मोला खोज खोज के मारहूं रे। 5000 रुपया हो गे, अब मोला कइसनो करके 20,000 रुपया अउ करना हे। मोला गाड़ी ला आज मैं कइसनो लेना हे। ये साले मोर संगी रिहिसे तिहू ह डर म भाग गे, मैं मार वार खा जाहां कहिके। एकर तो खैर बात हो गे। अउ कोनो ल मैं देखत हों, कोनो चुतिया बनाओं मैं ह, त मैं लेके आ, मोर गाड़ी लेना हे यार कइसनो करके। मैं आ रहा हूँ वापस, मेरा इंतजार।